ए भैया बात तो समय के बा जौना समय राधा जी के कन्हैया छोड़ के चल गई बाड़े। राधा जी रोवत तारी तड़पत तारी, उद्धव बाबा से कहत तारी, देखी कवना भाव में कहत तारी ए भैया। बहेली रे बड़ी जो जहिया से गईले रे कन्हैया, सुधियो न लिहले मोर। जहिया से गईले रे कन्हैया, सुधियो न लिहले मोर। जहिया से गईले रे कन्हैया, छलकत नदिया उद्धव जी बहेली रे बड़ी जोर। छलकत नदिया उद्धव जी बहेली रे बड़ी जोर। जहिया से गईले रे कन्हैया, सुधियो न लिहले मोर। जहिया से गईले रे कन्हैया, सुधियो न लिहले मोर। जहिया से गईले रे कन्हैया। यदि तू जइहा उद्धव जी, यदि तू जइहा उद्धव जी मथुरा नगरिया के ओर। यदि तू मथुरा नगरिया के ओर, गौआ नगरिया में पूछिह कैसन बारे नंद किशोर। गौआ नगरिया में पूछिह कैसन बारे नंद किशोर। गौआ नगरिया में पूछिह। बानवा में बोलले कोयलिया, कोयलिया रे कोयलिया रे। जब जब बोलले कोयलिया, बानवा में नाचे हो मोर। जब जब बोलले कोयलिया,
राजा जी साल हेला करे जावा मोर बिरह अगिनिया राजा जी साल हेला करे जावा मोर बिरह अगिनिया राजा जी कहत महेंद्र उधोजी सुखी गईले अखिया के लोर कहत महेंद्र उधोजी सुखी गईले अखिया के लोर जहिया से गईले रे कन्हैया सुधियो न लिहले मोर जहिया से गईले रे कन्हैया सुधियो न लिहले मोर जहिया से गईले रे